तो राम राम भाई सारा ने, और थम सारा ठीक सो? हम भी ठीक हाँ भाई। तो टाइम हो गया 9 बज के 5 मिनट। रोटी बना के आई हूँ मैं, इतनी धूप आ जा है चूल्हे पे ना, लिकड़ते ही लिकड़ते धूप आ जा भाई। सूरज लिकड़ते ही लिकड़ते इतनी गर्मी है, उरा फिर रहेगी 10 बजे तक धूप। तो ये भाई घाम में रोटी बनानी पड़े, बस रोटी बना के आई हूँ। और कुछ बनाए मैंने आज चावल, क्योंकि आज व्रत खोलना था, कल गैस की बरती थी मैं। और जाना तो था आज मैंने एक जगह काम करवान, फिर थोड़ी मेरी तबीयत मन्ने डाउन लग रही थी, थोड़ा बीपी की दिक्कत लग रही मन्ने, क्योंकि मेरे चक्कर से आवे थी और आँखां ते भी पता चल रहा होगा। तो भाई मैं कोनी गई आज काम करवान उड़े, फिर मैं नाट गी भाई, मैं कोनी जाया जा, चली जाऊँ भाई, फिर मेरे उड़े दिक्कत हो जाओ तो थोड़ा अच्छा कोनी लगा, न्यू सोचेंगे भी और दूसरी भी लुगाई जब आ सकना थी तो भाई क्यों आई, तो मैं कोनी गई भाई। वैसे परिवार में एक बटेऊ गुजर रहा, शाम ने देखूंगी, दीपक ने लेके उनके घर ने जा आऊंगी, क्योंकि भाई हिम्मत नहीं है। तो भाई अब तबीयत ही ठीक ना हो तो बंदा कित जावेगा, कित आवेगा। और भाई कल इतनी तेज आंधी आई थी, बहुत तेज आंधी आई थी, तो कुछ तो मैंने आंगन उंगन की धोआ धाई कर दी, बाथरूम की टुकड़ी भी, टॉयलेट की टुकड़ी साफ कर दी थी, बाथरूम की रह रही, बाहर बूर की बाहरी झाड़ी काढ़ आई थी। जो भी रह रहा है वो इब सूं आऊंगी। इब रोटी बना के आई थी, डांगर बस भीतर बांधे हैं। बालक गए अपने अपने स्कूलां में, दीपक कॉलेज में जा लिया, खुशी अपने स्कूल में जा ली। पहले मैं गेर के आऊंगी कुत्त्यां की रोटी, इनकी रोटी बना रखी है मैंने। ये इतनी सारी रोटी बनाई है, देख लो। ये उनके आगे गेर के आऊंगी और गां ने खुआ के आऊंगी, जो गां की है वो गां ने खुआ के आऊंगी। ये 10 कोनी, चार, चार, आठ, हाँ, 10 रोटी हैं, ये उन कुत्त्यां ने खुआ के आऊंगी। ये डेली की मेरी रूटीन है भाई। मैं मतलब न्यू कोनी कहती कि मैं दिखावा करूँ, मैं हकीकत में इतनी ही रोटी गेरूँ दोनों टाइम। और लस्सी लुस्सी प्या दूँ हूँ, वो बाकी है। इब तो ले अपने घर की होने लग जाएगी 4-5 दिन के बाद, तो पक्की हम की लस्सी मांग के ल्यावां ना, जिब भी हम उन्हें लस्सी प्यावां भाई, क्योंकि वे भी बाट देखे जा हैं। नल की उमें पड़ी है, किमे बाहर झाड़ी कर दी, किमे आंगन धो दिया, ये थोड़ा बहुत रह रहा है, यही धोऊंगी। या शरारती बच्ची हांडे शरारत करती, तो पहला खुआया हूँ रोटी, पहला तो गौ माता ने दे दूँ। हाँ, तू उठ पहला। बैठी है गौ माता। ये मेरा शंभू बैठा है भाई, कल इसके बुखार हो गया था। हैं, गोलुआ के बुखार हो गया था। आज तो ठीक है, आज तो कोनी बुखार। कल बेरा के होया, इसकी खीर दूध ज्यादा प्या दिया और कुछ गर्मी ज्यादा थी, उसकी वजह से ना बुखार हो गया शंभू के। हैं शंभू, ये शंभू, मेरा शंभू बाबू है यार, शंभू बाबू है शंभू। और इसकी माँ ना हाथ भी ना लगाण दे इसके, क्योंकि नहीं, हाथ नहीं लगाना, नहीं लगाना इसके हाथ, गोलू गोलू के हाथ नहीं लगाना। तो एक कुत्त्यां ने रोटी खुआऊं भाई, एक कुत्त्यां ने खुआ दे रोटी। और काग करे कां, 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 कां। न्यू कह्या करें, काग बोले जी कोई आया करे, कौन आओगा हमारे? कौन है इसका हमारे आनिया? बस मेरे माँ बाप हैं, तो मेरी माँ ही मेरे धोरे ते गई है। चारू खान लाग रही है। और बेटा, खा लो। ये काल गोबर वाली खाद थी ना, जो 2 साल हो गए थे भाई, मतलब गोबर की खाद कट्ठी हो रही थी, काल सारे में खिंडवा दी ट्रैक्टर गेले और आज बान करवा दी। शाम ने देखांगे, इसमें पानी हंडावांगे भाई, पड़ा करके छोड़ देंगे। ये देखो, देखो कितनी आवाज कर रहे हैं। ले जा, ले ले, ले जा, ले जा। आरती कर दी श्याम बाबा की, भोग लगा दिया श्याम बाबा ताई, भोग लगा दिया भाई। ये बाबा श्याम सब पे अपनी कृपा बना के रखना। तो भाई सभी कर लो बाबा श्याम के दर्शन, धोक लगा दिए बाबा श्याम की। भाई काम कर दिया सारा, इतना बुरा हाल माच रहा था रात ने आंधी ते कसूता, सारे में साफ सफाई कर दी। देख लो के टाइम हो गया और धूप इतनी तेज हो रही है भयंकर। सारी साफ सफाई कर दी, पोछा लगाया कोनी भाई, शाम ने लगाऊंगी, हिम्मत कोनी। बाकी मैंने सारी साफ सफाई कर दी, उरे ते भी सारी साफ सफाई कर दी एकदम ते। देखो पोछा लगाऊंगी आराम ते। इब शंभू आगे थोड़ा पानी धर के जाऊंगी, फिर पानी पुनी इसके आगे थोड़ा थोड़ा पानी पुनी धरन लागूंगी ना, जिब्बे चाटेगा ना शंभू। इसके आगे थोड़ा पानी धर के जाऊंगी, आराम से बैठ के अपने डाल दो। सारी साफ सफाई कर दी, चाकी चुक्की धो के सारी साफ सफाई करके छोड़ दी बैठी। और बस इतनी तेज धूप हो रही है। बाहरी झाड़ी मैंने सारी कर दी, पोछा ना लगाया भाई, ना बर्तन लगाए हैं। देखो कासन मांज के छोड़ रखे, बाद में लगाऊंगी क्योंकि थक ली मैं। तो आ जाओ भाई, प्रसाद ग्रहण कर लो जो श्याम बाबा के भोग लगाया था, चावल और खांड गेर के। तो पहले तो प्रसाद में यो इसे का भोग लगावांगे भाई, मतलब यो ही खावांगे, उसके बाद और किमे खाणा हो गया है। तो ठीक है, मिलाएं बाद में। भाई अभी ने रोटी खा ली है और काम कर लिया, ये मैं करूँगी आराम। और आराम न्यू करूँगी क्योंकि देखो इतनी सारी दवाई दिखाओ आपने, इतनी सारी दवाई लेनी पड़े मन्ने। और दवाई लेंदे फिर मेरे ना थोड़ा थोड़ा घेड़ हो जा है, क्योंकि ये बीपी की भी है, इसमें कई ढाल की गोली हैं। तो दवाई लेने के बाद है ना मेरे घेड़ हो जा, न्यू हो जा, बस मैं सोऊंगी। तो इस बार मैं ना सारा काम करने के बाद ही दवाई लिया करूँ। इतनी सारी दवाई है, एक बार की ये, और एक बार सुबह ले ली थी मैंने, खाली पेट लेनी थी जो दो टेबलेट, और इतनी भी है, और इतनी फिर शाम में लेनी पड़ेगी। ठीक करनी है तो भाई ये लेनी पड़ेगी। तो इब तो दवाइयां के सहारे चलना है। तो ठीक है, एक बार ले लूँ दवाई और फिर आराम करके उठने के बाद आपसे फिर मिलूंगी। आजो भाई चाय पी लो, खुशी चाय बना ल्याई। टाइम हो गया 3:30, 3:20 हो गई। और मैं सोई थी 12 बजे के लगभग दवाई लेके, और जबकि मैं ही उठी हूँ, खुशी ने आके जगाई, खुशी ने चाय बना के दी है। और ये मैं लगाऊंगी मशीन, बादलवाई हो रही है बाहर। ये मैं लगाऊंगी मशीन, कपड़े बहुत सारे हो रहे हैं। कल फिर वीरवार है, वीरवार ना, कल बुधवार है शायद, है ना? मेरा दिमाग भी फिर रहा है। चाय पी के मशीन लगाऊंगी और फिर बर्तन बर्तन लगाऊंगी रसोई में। तो पी ल्यां चाय। बेटा सो गया आके कमरे में। तो पी ल्यां चाय। रसोइया मैंने पोछा लगा दिया देखो, और गैस भी साफ कर दिया, एकदम साफ सुथरा करके छोड़ दिया अड़ते। और बर्तन साफ कर दिए। और ये इसमें बाजरे का चून था टंकी में पहले, ये भी मैंने साफ कर दी, सूख गई ये भी, ये सूख जाएगी। और ये घी का ड्रम था, यो भी खाली हो गया था, यो भी साफ कर दिया मैंने। और सारी बारी झाड़ी कर दी बाहर की। और ये प्याऊँ हूँ डांगरा ने पानी, और पानी प्याने के बाद फिर मैं एक कपड़े निचोड़ूंगी एक घाणी, और फिर दूध काढूंगी। और सारी बारी झाड़ी कर दी, फिर पौधे में पानी नगा दिया मैंने। और मैं भीतर ते भी गोबर गाबर सामर के छोड़ दिया। और पंखा चला दिया, ये देखो सूख जाएगा सारा, पंखा चला रखा है। और पूरा मैंने चाकी चला रखी, थोड़ा बाजरा का चून पीसती हूँ, क्योंकि मैं राबड़ी बनाऊंगी थोड़ी, राबड़ी बनाया करूँगी फुलकार में। बाजरा का चून बना तो कोनी, थोड़ा पीसूंगी, ना तो कड़वा हो जाएगा, गर्मी है वैसे भी। तो कपड़े एक घाणी मैं काढ आई हूँ और एक गेर की छोड़ आई हूँ। तो उसके बाद मैं पानी, मतलब गाती तो पानी पी लिया, झोटी ने रह रहा प्याना, झोटी की और प्या दूंगी। छेती छेती काम बन जाएगा। चाट भी धर दी रंधनी, गोसे गासे ले आई, आरा लगा के चाट रंधनी धर दी, और ये सवेरे खातर गोसे ले आके उरे रख दिए भाई। इतने सारे कपड़े धो दिए भाई, और दो बेडशीट रह रही हैं, वो धोन लाग रही हैं, ये धो के सुखा दिए। और धार ढोकी का सारा काम कर दिया। खुशी पढ़न लाग रही है। राम राम कर दे सारा ने, हाथ जोड़ के। और ताज़ा पानी ल्याके कैंपर धो के भर दिया और धार धोकी का सारा काम कर दिया भाई। अरे मैं लेने जाऊँ बरसम, इतने दो बेडशीट है वो मशीन में गेर रखी हैं, इतने में धुल जाएंगी तो आके निचोड़ के सुखा दूंगी। ये शंभू जी आज मैंने थोड़ी देर खुला छोड़ दिया था, खूब कूद्या है शंभू, है ना शंभू? शंभू, और इसकी माँ है कि लोए भी नहीं लागण देंदी, न्यू कह नहीं बोलो ना इसने। देखो कासन कुसन सारे मांज दिए, ये मैं ले आऊँ बरसम भाज के। और ये पीस दिया बाजरे का चून, तो इसने घाल दूंगी बाद में पॉलिथीन में, थोड़ा ठंडा हो जाए। आज तो लस्सी है कोनी, तो कल राबड़ी घोल के और बखत ते दूंगी धूप में। या भी अपनी सूखगी टंकी, आके रसोई में धरूंगी भाई, आके धरूंगी इसने रसोई में। इतनी ये भी ठंडा हो जाएगा चून। मेरी गर्मी में हो रही हालत खराब, किमे तो दवाई इतनी गर्म है, किमे गर्मी, इतना पसीना आवे, इतना पसीना आवे, बस पूछो मत, कसूता पसीना आवे है। तो ठीक है, मैं ले आऊँ बरसम, दीपक बाट दिखाण लाग रहा बाहर ने, आके मिलते हैं आपसे। साफ कर दिया भाई ऊपर तै सारा, पोछा पाछा लगा के, और ये सारी चीज़ पोंछ के धर दी, और ये भी सारा साफ कर दिया, ये पंखा भी साफ कर दिया मैंने। आज उरे तो यो सारा कमरा एकदम क्लीन कर दिया पूरा। और पर्दे जो लग रहे थे ना, उरा मन्नै तार दिए, धोऊंगी। और ये कुर्सी है, देखो, ये कुर्सी दीपक है ना, 4 साल का था जिब लेके आई थी मैं। और आज दीपक है ना, ये मतलब 20 साल का हो जाएगा, तो देख लो कै साल होगी। और ये मैंने कुर्सी दीपक के बालकां खातर धर राखी है कि दीपक के बालक बैठेंगे इस पे। तो गई बाहर काम करते करते उस कमरे की, पूरे कमरे की साफ सफाई कर दी, एक एक चीज़ साफ कर दी मैंने। और भाई बरसम लेके आई थी ना, जिब की लाग रही हूँ, आके झाड़ू झूड़ू निकाली, फिर सारा वो साफ करया। और एक दो जो बेडशीट रह रही थी धोनी, निचोड़नी निचोड़नी रह रही है, वो धो तो गई थी। और पर्दे ने धोऊंगी हाथ तै, क्योंकि पर्दे मशीन में ख़राब हो जाएंगे। ये देखो, पर्दे हो जाएंगे मशीन में ख़राब, तो वो पर्दे धोऊंगी मैं हाथ तै और इब्बे धो के सुखाऊंगी। तो पहला देखां रोटी खावां के पहला धो ही दूँ, मैं सोचूं मैं धो के और नहा नू लूँगी, उसके बाद और काम करूँगी। और वे कपड़े दिखे, ये देख, हट जा तू खुशी, हट। और वो कपड़े दिखे प्रेस वास्ते धरे हैं, कल ही प्रेस बनी थी, बाद में आज पक्की मेरे पे प्रेस कोनी बनी, मेरी तबीयत थोड़ी सी दिन में ठीक कोनी थी, तो मैंने नहीं करी भाई प्रेस दिन में। तो एक बार मैं धो दूँ हूँ पर्दे, उसके बाद आप ते मिलूँ हूँ। ऐसे धो दिए भाई पर्दे, छह पर्दे थे, दो बेडशीट थी, ये भी धो दी, और एक मेज का कवर था, सारे धो के सुखा दिए, हाथ ते धोए ये। बेडशीट तो उसमें धोई थी मशीन में, और ये सारे पर्दे धो के सुखा दिए, सवेरे ताईं सूख जाएंगे, तो सवेरे इन्हें फिर टांग दूंगी। अपने डांगर खड़े हैं आराम तै, और मशीन भी धो दी, मशीन धो के बाथरूम में खड़ी कर दी भाई। सारा, पूरा तो सारा काम कर दिया। अरे अब खावांगे रोटी, अब खावांगे भाई रोटी। और टाइम हो गया, कितना हो गया भाई? 9:30, 9:30 हो गए। टाइम का इतना बेरा पाट्या, 9:30 क्यों, 40 हो गए, 9:40। तो खावांगे, भूख लाग रही है, रोटी। सर्फ का डब्बा है भीतर धर दी। हाँ, चलो, आ जाओ। दूध कोन लाई बेटा ठा के? भाई, खाना पीना अपना हो गया है, खाना भी खा लिया, बर्तन वगैरह भी साफ कर आई, और सानी भी काट के छोड़ दी, क्योंकि भाई लाइट का कोई भरोसा कोनी। तो मैं तो इब्बे काट आई, और टाइम हो गया 10:30। इब्बे सानी काट के और मुंह हाथ धो के और बस कपड़े चेंज करके भाई और दवाई लेके अब बैठी हूँ। बालक गए सो, गुड़िया भी सो गई और बेटा भी सो गया। क्यों भाई सारे दिन थक जा है, गुड़िया भी थक जा स्कूल में सारे दिन, बेटा भी थक जा है। बेटा ने तो कई चक्कर काटने पड़े तो थक जा है। तो भाई आप भी सोवांगे। और सभी भाई बहनों का दिल से धन्यवाद, जितना प्यार, इतना सपोर्ट दे रहे हो। मेरे पास शब्द नहीं है कि आपका शुक्रिया अदा कैसे करूँ मैं। तो भाई जो भी चैनल पर बहन भाई नया जुड़ा है तो चैनल ने सब्सक्राइब कर लो और वीडियो ने ज़्यादा से ज़्यादा शेयर करया करो, क्योंकि आपकी शेयर करने ते और लाइक करने से, प्यारे प्यारे कमेंट करने ते सच में मन्ने बहुत खुशी मिले है। तो भाई ठीक है, कल मिलेंगे एक नई सुबह के साथ, तो नई वीडियो के साथ। तो सभी को बाय बाय, गुड नाइट।